रहली ना देखे पैली ना, हम रहली ना देखे पैली ना, फोटो पर के मरले के बा। ए हमर जरऊ तोहरा फोटो के हमर भतर फरले के बा। ए हमर जरऊ तोहरा फोटो के हमर भतर फरले के बा। रहली नहिरा लेके सूती तोहर फोटो हो, जबैली ससुरा देखले भतारा दिहले चोटे हो, तोहरा फोटो खातिर यरऊ लफरा होते हो, हाँ लफरा होते हो, लफरा होते हो। रहली नहिरा लेके सूती तोहर फोटो हो, जबैली ससुरा देखले भतारा दिहले चोटे हो, तोहरा फोटो खातिर यरऊ लफरा होते हो, हाँ लफरा होते हो, लफरा होते हो। जब हम बोली त ए यरऊ त हमारा के डटल हे बा। ए हमर जरऊ तोहरा फोटो के हमर भतर फरले हे बा। ए हमर जरऊ तोहरा फोटो के हमर भतर फरले हे बा। कैसे के रही लफरा भइल बाह घरे में, अबल जाएल कैले बा बंद नहीं हरे में। जब धरी हाथ फोनमा शक करेला, हाँ करेला शक करेला। कैसे के रही लफरा भइल बा घरे में, अबल जाएल कैले बा बंद नहीं हरे में। जब धरी हाथ फोनमा शक करेला, हाँ करेला शक करेला। विनय अनमोल राम बाबू अलमोधा थोरनी से दगले हे बा। ए हमर जरऊ तोहरा फोटो के हमर भतर फरले हे बा। ए हमर जरऊ